लोकतंत्र आया कि अपोजिशन खत्म कर दिया और इक्के इक्के लोक हुकूमत करन, ओह् जुल्म करन, ओह् ज्यादती करन, ओह् बेइंसाफी करन, पूरे अधिकार, क्यों पुच्छने आह्ला कोई नहीं। अज्ज पूरे देश दे अंदर रीजनल पार्टियां राज करा दियां। 12 स्टेटें च बीजेपी करा दी, दो च कांग्रेस करा दी, बाकी सारियां रीजनल पार्टियां करा दियां। क्या जम्मू दे अंदर असें लोकें गी अपनी रीजनल पार्टी खड़ी करियै असें सरकार नेईं बनानी चाहिदी? में पुच्छा दा। इस करियै में जनाब सारें गी गलाना चाहना, रीजनल पार्टी साढ़ी बनना बहुत जरूरी ऐ और एह्दे च कोई कंप्रोमाइज नहीं ऐ साढ़े च। साढ़ा एजेंडा ऐ कि अस पैह्ले राष्ट्रवादी आं और कोई भी राष्ट्र दे खिलाफ कोई ऑर्गेनाइजेशन, कोई आदमी राष्ट्र दे खिलाफ गल्ल करदा, अस डोगरे सारे दे खिलाफ। लेकिन ओह्दा मतलब एह् नहीं ऐ कि राष्ट्र कन्नै खड़ोने आं ते ओह्दी सजा करदी ऐ। 60 कोला लेइयै 90% वोट अस पाने आं, 47 कोला लेइयै, और कश्मीर दे 2% कोला लेइयै 10% वोट पांदे न और ओह् हुकूमत करदे साढ़े। अस 90% आह्ले और 2% आह्ले, जिंदियां जमानतां जब्त होई दियां जितने बार, ओह् लोक साढ़े पर हुकूमत करा दे। और उ'नें लोकें केह् कीता, दिक्खो, 15,000 स्क्वायर किलोमीटर कश्मीर और 15,000 स्क्वायर किलोमीटर कश्मीर दे अंदर तीन मैंबर पार्लियामेंट, 90% कश्मीर वैली ऐ, प्लेन ऐ, और जम्मू 26,000, 26,000 स्क्वायर किलोमीटर और 90% टेरेन टफ और पहाड़ी ऐ। अगर 15 दियां त्रै एमपी बने ते 26 दे किन्ने बनने? पंज, कम से कम। लेकिन नहीं बनाए। ओह् कश्मीर दा समें हा। लेकिन अज्ज उम्मीद ही, अज्ज उम्मीद ही कि असेंगी इ'नें पंज एमपी देने। उल्टा केह् कीता? थुआढ़ा पुंछ रजौरी कश्मीर कन्नै लाई दित्ता। खत्म करा दे जम्मू। साढ़ी पार्टी आखदी ऐ कि पुंछ रजौरी गी अस डिवीजन देना चाह्ने आं, डिवीजनल कमिश्नर दी पोस्ट देना चाह्ने आं, असी डोडा बनिहाल रामबन गी डिवीजन देना चाह्ने आं। असी जम्मू दी डोगरा स्वाभिमान संगठन पार्टी और जम्मू दा डिवीजन कठुआ, सांबा, जम्मू, एह् डिवीजन रियासी, एह् देना चाह्ने आं। तिन्न डिवीजन होने और इक स्टेट हो और स्टेट च 80 जिले होन और नौकरी और जमीन और साढ़ी आइडेंटिटी, अस आखने आं इसी बचाया जा। लड़ाई ऐ, साढ़ी जमीन खतरे च ऐ। जिसलै जंगां लड़ियां डोगरे सारे, 84,000 मुरब्बा मील, 84,000 मुरब्बा मील स्टेट देश बनेआ, साढ़ी स्टेट बनी जम्मू कश्मीर। हिंदुस्तान दी सारे कोला बड़ी रियासत साढ़ी। और सेकंड नंबर पर दौर ही 82,000 मुरब्बा मील हैदराबाद, निजाम हैदराबाद ही। और 84,000 मुरब्बा मील स्टेट बनाई कु'नें? जेह्ड़े 15,000 स्क्वायर किलोमीटर च रौह्ने आह्ले, उ'नें बनाई। अज्ज जि'नें 84,000 मुरब्बा मील बनाई, उं'दी 2-2 कनाली जमीनें पर अटैक होआ, खोई लो। एह् सरकारी, एह् परोआर ते दिक्खो, किन्नियां तारां पिछले पासै जंगल, सारे बली लो। जेह्ड़े साढ़े बजुर्गें दी खुशबू आंदी उत्थै, साढ़े बजुर्ग फिरदे रेह् इलाके च। अज्ज जमीनां खोना शुरू कर दियां। और जेह्ड़े बजुर्गें इस देश गी इन्ना बड़ा देश बनाया, अज्ज उ'नें बजुर्गें दियां, उं'दे बच्चें दियां, पोतरें दियां जमीनां खरीदियां। एह् लड़ाई ऐ साढ़ी, एह् साढ़ी जंग ऐ कि साढ़ी जमीन साढ़ी ऐ, साढ़ी स्टेट साढ़ी ऐ, साढ़ियें जमीनें दे लैंड बैंक बनी ऐ। तुसें पता होना चाहिदा, जमीनें दा लैंड बैंक बनी ऐ। केह्ड़ी जमीन ऐ? जेह्ड़ी साढ़े कोल सरकारी, हून इत्थै सुनो, एह् वीर देव दी धरती ऐ। भगवान वीर देव दी धरती ऐ, जे भुल्ली ते बंदे गी नेईं याद होऐ। और वीर देव दी धरती पर जिन्ने परोआर दे लोक रौंह्दे न, जिन्नी बी जमीन ऐ, ओह् वीर देव दी जमीन ही, ओह् वीर देव दे सारे लोकें दी जमीन ऐ। अज्ज इसी सरकारी आखो तुस, अज्ज तुस सरकारी बनाओ। शास्त्री दे लोक जसरोटिये, उ'नें आखेआ भी सरकारी जमीन ऐ। लाल देव दे लोक आखेआ सरकारी जमीन ऐ। सांबे दे सम्यालें गी, उ'नेंगी सारी सरकारी ऐ। सांबे जिसलै 2000 कनाल दी खोई, लगातार अटैक हुआ, लगातार अटैक हुआ। खतरा ऐ। अगर अस लोग अपनी मिट्टी, अपनी जमीन, अपनी स्टेट नहीं बनाई सके, ते साढ़े सारे आस्तै लानत होनी ऐ। आने आह्ली जनरेशन सानू सारी लानत देनी। इस करी we must fight और लड़ने दी तैयारी करो सारे। असें अपनी स्टेट लैनी ऐ और अलग स्टेट लैनी ऐ। असें कश्मीर कन्नै बिल्कुल नहीं रहना। और साढ़ा सेक्रेटेरिएट जम्मू दा साढ़ा और कश्मीर दा सेक्रेटेरिएट कश्मीर दा। साढ़े सेक्रेटेरिएट च असें 20%, 20% लोग और कश्मीर दे 90%, 80%। अस गलाने आं, साढ़े सेक्रेटेरिएट च 100% सारे लोग हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई होने चाहिए। कश्मीर आह्ले अपना सेक्रेटेरिएट संभालन। लोकतंत्र, लोकराज। जम्मू आह्ले मन्नेआ, जि'नें नेईं मन्नेआ, अज्ज ओह् उद्धर दिक्खो ध्यान कन्नै। कोई आदमी, साढ़े अंदर खु'ल्ल पेदी ऐ, जमीन खोलने दी खु'ल्ल पेदी ऐ। अज्ज मैह्कमे जिस तरीके कन्नै लग्गे दे न, जो प्लानिंग होआ दी ऐ, मैं समझना साढ़ा सर्वनाश करा दे न। और जि'नें लोकें दी आइडेंटिटी, पहचान खत्म होई जंदी ऐ, ओह् लोक ऐसे जोगे नहीं होंदे। इस करियै we must maintain our Dogra pride, we must fight for Dogra pride. This is very clear कि मैं जनाब सारे गलाना चाहना। और दूआ नंबर, मैं जनाब गी गलाना चाहना, जिसलै साढ़ी 15,000 स्क्वायर किलोमीटर कश्मीर ऐ, ओह्दी नौकरियां, ओह्दे रोजगार, ओह्दा सब किश, और 26,000 आह्लें दा केह् बनेआ? और 26,000 ने वोट देने बाद इक फैसला कीता, सारे वोट पाए। हालांकि मैं लीडरें दे नांऽ सनाए, उं'दे केई बरसें दे बाद मैं नहीं गलांदा मैं उं'दे बराबर लीडर पैदा होया, लेकिन मिगी इस गल्ल दा प्राउड ऐ कि मैं अपने कठुए दा सिर ते पगड़ी don't. मेरे कोल तुस ते राती जिसलै कोई आया हो, नो क्वेश्चन, तू कौन है, तेरी पार्टी क्या है, मेरा गेट खु'ल्ला होग, मैं बैठे दा गल्ल सुनगा, और पूरी नहीं होग, पर मैं भी हल करूंगा। ठीक सुनाओ, केह्ड़ा घर ऐ? अज्ज केह्ड़ा घर ऐ? केह्ड़ा गेट ऐ? कु'दे कोल लोक जान? इस करी चौधरी लाल सिंह ने आखेआ, अपनी तबाही होई जाग, अपना नुकसान होई जाग, लेकिन मैं थुआढ़े आस्तै लड़गा। चौधरी लाल सिंह! मेरे कोल लोक, एह् जिन्नियां पार्टियां न, मेरे कोल किसान दे पूरी तस्लीम मेरे कोल आई गेई, साढ़े कोल आई गेई। नो, थुआढ़े कोल आई गेई, आना कुत्थै? एमएलए बनने आस्तै मैं चार बार दा बड़े बारी बने। मेरी घरै आह्ली एह् एमएलए बनी, मैं एमपी बनी गेआ। मेरे किन्ने इत्थै बंदे बैठे, सरपंच, पंच मैं बनाए, किन्ने मैं काउंसलर बनाए, किन्ने मेरे लोक बने। असें कोई नमीं चीज नहीं दिक्खनी और ना नमां चाऽ ऐ। इस करियै लोकें गी चीज दी चाऽ तर ऐ, लेकिन साढ़ा चाऽ ऐ हून कि साढ़ी स्टेट बनी जाए, कोई अलग स्टेट। साढ़ा चाऽ ऐ कि साढ़े बच्चें दी नौकरी सुरक्षित होई जा। साढ़ा चाऽ ऐ साढ़े ह्यूमन रिसोर्स उसी यूटिलाइज कीता जा और साढ़े नेचर रिसोर्स साढ़े कोई नहीं छीने। इस करियै मैं गलाना चाहना, साढ़े रिसोर्स साढ़े और ये साढ़ा कब्जा है और होना चाहिए, एह्दे आस्तै असें लड़ना पौना। और मेरी जनाब अग्गें सारें गी क्वेश्चन है, सवाल है, क्या मैं पुच्छना चाहना, क्या जम्मू स्टेट अपनी अलग स्टेट बननी चाहिए या नहीं बननी चाहिए? अगर बननी चाहिए तो हत्थ खड़ा करियै दस्सो। इधर भी। और जेह्ड़ा ये बैठे, तुम भी करो खड़ा। हैं? इस करियै साढ़े रिवाज है ना कि मैं नहीं गया उत्थै, तो सुनी लै यार, करना ही सही कम्म ते, इक बार सुनी ते लै। मैं जेह्ड़ा आदमी इत्थै नहीं भी आए दा, एह् लड़ाई ओह्दे परिवार आस्तै भी है। एह् लड़ाई चौधरी लाल सिंह दे परिवार आस्तै नहीं है। चौधरी लाल सिंह गी कोई ने कक्ख नहीं बनाना। मैं कोई इत्थै मेरे कोल ऐसा नहीं आया। हालांकि मेरे सारे मेरा पोलिंग कॉन्स्टिट्यूएंसी च, करो साहब, मेरे 20 पोलिंग स्टेशन जेह्ड़े मैं जम्मू च जोड़े ने, उस पोलिंग ते ये भी सारी दुनिया मेरी है। जिसलै कोई नहीं होंदा ते मैं था। अस केह्ड़े जमाने कोला चलदे आए, केह्ड़े जमाने कोला? इस करियै मैं गलाना चाहना, सारा दा कप भरे दा पेदा, टट्टी पूरी। लेकिन लाल सिंह गी कोई चाऽ नहीं है भी मैं इस एमएलए आस्तै, एमएलए बनन, मेरा ही बनन, एह् भी गल्ल याद रक्खेओ। लड़ा के कुतै नहीं दौड़ना। और तुसें मेरी ओपिनियन है, अगर तुस लोग नहीं समझे, मेरा कसूर निं कड्ढेओ। हिस्ट्री माफ निं करग कुसै गी, तारीख कदी माफ निं करदी। गलती कदी बी होऐ, एह् हिस्ट्री च नांऽ लखोआ दे न। असें लोकें जिंदा वैलकम कीता, उ'नें साढ़ी दुर्दशा कीती। जि'नें लोकें गी असें सपोर्ट कीती, उ'नें साढ़ी तबाही कीती। इस करियै अज्ज साढ़ा फर्ज बनदा ऐ अपने आस्तै लड़ाई लड़ना, सिर्फ लड़ाई, अपने बच्चें आस्तै लड़ाई, अपनी प्रॉपर्टी, अपनी जमीन आस्तै लड़ाई, अपनी पहचान, अपनी आइडेंटिटी आस्तै लड़ाई। और जिंदी आइडेंटिटी खत्म होई जंदी, उंदी एग्जिस्टेंस खत्म होई जंदी, उंदा अस्तित्व खत्म होई जंदा, उंदी पहचान खत्म होंदी, उंदा अस्तित्व नहीं रौंह्दा। इस करियै अस डोगरे अपना अस्तित्व पैह्ले गै साढ़ी मेहनत करने जोगे सारे बनाया, तां अंग्रेजें आइडेंटिफाई कीता, डोगरा सर्टिफिकेट दित्ता, अंग्रेजें दित्ता। और एह् लबूचड़, इ'नें साढ़ा सर्टिफिकेट खत्म करी। हून असी देगे, असी देगे, उल्टा असेंगी खत्म करने आह्ले पासै लगे दे। इस करी में गलाना चाह्ना, अज्ज लड़ाई बड़ी क्लियर कट ऐ, साफ सुथरी ऐ, नीट एंड क्लीन ऐ। इक पासै अपनी हक दी लड़ाई ऐ, इक पासै कुसै दी अपने पर्सनल लड़ाई ऐ। और हक दी लड़ाई साढ़ी सारें दी। ते में जनाब सारे गलाना चाह्ना, अस आखने कोई सरकारी जमीन जिंदे कोल बी ऐ, ओह्दी गरदौरियां दोबारा वापस करो, बाहर करो। कोई जमीन उंदी नहीं, हर किसान दी जमीन, हर बंदे दे कोल जमीन सरकारी ऐ, ओह्दी वापस होए। इक ऐसी सरकार नमीं आई, जिस सरकार गी पैह्ले समझ लैगे, एह् सुपर इंटेलिजेंट ऐ। में स्कूल नहीं लिखा, सुपर इंटेलिजेंट है। ये 12वीं पास है, क्या बात है। इस करी में गलाना चाह्ना, तकलीफ इ'नें जिन्नी तुसें दित्ती ऐ ना, इस तकलीफ दा बदला लैना मौका ऐ। इलैक्शन जि'यां जि'यां लाग्गै आना, लोकें इ'नेंगी त्रेड़ना शुरू करना। क्यों? इसे लोग चुप चुप दिक्खा दे, लेकिन त्यारी कर रहा भी ओह्दे बाद चुप औन नहीं देना। और पार्टी लब्भे ते डोगरा स्वाभिमान संगठन लब्भे, अपना स्वाभिमान लब्भे। अगर ये लोग तुस करिए, अगर करगे, ते तारीख सारे बच्चें गी कोई तकलीफ करने दी जरूरत नहीं पौग। नहीं ते सुन लो मेरी गल्ल, ध्यान कन्नै सुनो। डोगरा किन्ने दिन अपनी पहचान गी लुट्टदा रौह्ग, तुसें पता होना चाहिदा। जिसलै 25 लाख डोमिसाइल आउटसाइडर दा बनी गेआ, तां समझी लैओ 25 एमएलए बाहर दे वोट शामिल होना शुरू होई गे। तुस सोचो भ्रावा कोई लब्भा दा, जरूरत नहीं, तुस थल्ले मारो, नजर मारगे ते इक इक करियै 100 100 निकलदा, इ'यो मेरे कुंडी चा। साढ़ा एड्डा बड़ा मकान होग, चार पंज बंदे निकलने न। उद्धर नजर मारेओ, उत्थै सिद्धी लैन ही ऐ, छड़ा वोट ही वोट ऐ बनना। इस करियै अस चाह्न्ने आं, अस इस इलैक्शन गी बिल्कुल पसंद नहीं करदे। अस इलैक्शन होए और साढ़े वोटें पर होए, साढ़े जम्मू दे डोगरे वोटें पर इलैक्शन होए। For the mean of the domicile। Domicile होंदा कौन ऐ? जेह्ड़ा टेम्परेरी आदमी होए, कच्चा आदमी होए, कल आया होए, परसों आया होए, तुसें गी डोमिसाइल बनाने के परमानेंट होए। असी साढ़ा स्टेट सब्जेक्ट ऐ, पीआरसी ऐ, और लद्दाख ने अपना पीआरसी वापस कराई लिया, पता होना चाहिदा। लद्दाख अपने पर 371 लवा दा, गौरमेंट बोली, अस 371 लाने त्यार ऐ। 371 होंदी, 370 दे बाद 371 होंदी। ओह्दे कोई जमीन, कोई नौकरी, कोई कुसै दी खोई सकदा। एह् 371 गुजरात च बी लगी दी ऐ, महाराष्ट्र च बी लगी दी ऐ। गुजरात च और महाराष्ट्र च कुतै मराठवाड़ा, उंदी आइडेंटिटी सेव करनी, यस डोगरे, सौराष्ट्र, कच्छ, एह् आइडेंटिटीज उंदियां, उंदे आस्तै बोर्ड बने, बोर्ड, उ'नेंगी पैसा ऐ कि उंदी आइडेंटिटी छेड़छाड़ नहीं होए। कन्नै गुजरात दे अंदर कोई होर साढ़े सरकारी नौकरी नहीं लेई सकदा। एह् कानून ऐ, 371 ऐ। लेकिन जम्मू दी 370 की तोड़ी ऐ? साढ़ा अस आखने आं, साढ़े दी 371 लाओ। साढ़ी नौकरी साढ़े बच्चे गी मिले, कोई नौकरी होर साढ़े नहीं लै। एह् में चाह्न्ना ऐ। और तुसी अपने बच्चे गी बचाओ। थुआढ़े बच्चे बच्चे, साढ़े बच्चे बच्चे नहीं है। थुआढ़े बच्चे गी तो कारोबार, साढ़े गी बेरोजगारी। इस करियै में कहना, आईने हिंद, कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया, जिहदे 371 तुसें लेई लेई ऐ, उ'ऐ 371 सानू चाहिदी ऐ, स्टेट बी 371 बी चाहिदी। 11 स्टेटां न, तुसें पता होना चाहिदा। 14 स्टेटां न जित्थै 371 ऐ, जेह्दे गुजरात बी ऐ, महाराष्ट्र बी ऐ, नागालैंड बी ऐ, जेह्दे असम बी ऐ, मिजोरम बी ऐ, अरुणाचल प्रदेश बी ऐ, 11 स्टेटां जिंदे 371 ऐ, ओह् ठीक न। जम्मू दे लोकें दा एह् ठीक नेईं। इस करियै बाबे गल्ल ध्यान कन्नै सुन लै, 371 लागू करानी ऐ। तूं बी सुन लै बर्फी, हुन बर्फी कौड़ी करदे सारे, तां बनियै। इस करियै में सारें गी गलाना चाह्न्ना, 371 जगदीप सिंह लागू करानी ऐ। इसी भाई के दर्शन भुल्ली जाओ, तू खाई नहीं। एह् तुसें में सारे सनाना चाह्न्ना। और ऐसा वक्त आना, अस रौह्गे नेईं रौह्गे, एह् गल्ल याद रक्खेओ, जेह्ड़े बच्चे आने आह्ले जनरेशन होग ना, ओह् माफ नेईं करेगी कुसै गी।